व्हाट सब चलेला सब तार लोग लहंगा के भाका मारे वाला है सब चाहे दिन फट पेपर कर जाई चाहे दिन एकदम धर्माइए बाबू तारा का में है ध्यान दे चाहे दिन धर्माइए बाबू तारा का में है दोसर का नहीं ध्यान दो हां वो लोग ओइ लोग था राजा हमारा बात के ना मनबू फिर ये होई फिर बुलेट के कहला स्वास्थ्य मंगवाला कि एगो आवेला तो एगो जाला आधा एगो आवेला एगो जाला कुछ मरम हो तो कथो प्रसंग चले तो ठंडा बड़ा गिरता तेरे जना तने एगो दुगो और गीत क के एकर बाद तने मने 1 घंटा निकल बड़ा सुगर रिकॉर्डिंग के कलाकार है एक्टर है बहुत सुंदर जी वही डिजाइन में अब हम जानते रहे कि बक्सर को ही नहीं है उनके बाकी में दक्षिण है अब तैयारी के बाकी एकदम डिजाइन में भैया भैया हेलो सुमन के तने खींच रहा भाई जन ठंडा धइले बा हमरा कहे बहरी बा तारा मशीन के का करे है की ठंडा भैया टनिया रहे हेलो कावना मेहरारू को मन ना हो लाल बिहारी बाबा कावना औरत के इच्छा ना हो कावना सुहागिन के साथ ना हो जैसे एक मई के दिन धराई में भाई जी की हमार भातार रहते घर ही कुछ लिहिते कुछ दिहिते गलती भइला जे मैं खर्चा होते रह तो कम वाला मई में भगला के जड़ा में समरा को लगनी में ठल ठल कुछ हो ना बोली तो भूल टानी के समय अरे हद हाल भी और ना हो तो टेंटो पर काम खींच दिया जाए ए सुने ना आई हम सुनो ना सार लगम देखिए अपन टावर धारा होता ये अपन टावर धारा होता हां कुछ कोई देबा अभी जाएंगे कौना औरत का इच्छा ना हो कौना मेहरारू का मन ना हो कौना सुहागिन के साथ ना हो इधर मेरे कहीं कुछ दिन पर फरा धारा था कौन बुरो पावन भई लगा बिना दिने के डायरेक्टर एरोप्लेन से आ जाती डायरेक्टर हमारे छोटे को गिर जाएगी ना डायरेक्टर वही में लेव लगा दे हां वो ठीक है माने हां राजा जी माने प्रेम के बाद डायरेक्टर फौजी का के रहे बोलो भैया घरे हां बा हां बा अरे कह दो सीता जी खिजिया जाएंगे ए सुना अरे कितने चलिया भाई जो कौन से लाल बिहारी बाबा अब मई में दिन रहे घर देखो चोली का और हम ले कौन सिंगार के करा को हम देला जब पति के पतना ना हो तो मेहरारू के मर्दाना ना हो बस पति के पतना ना हो बस का होला कियर देला चलिया ओइ जो मन से कि सजनवा घर ना आइलो
हर चीज गारंटी खोजबो तो बारे में देखो तो होला बन करो एगो हमारा ठेका चल है मेहरारू 500 रुपया इनके 10 किलो है कुल गारंटी के माल ले ले है चल गए खवासपुर चट्टी पर कहले गिर के दाई वो सैंडल के दुकान पे भाई है सैंडल के दाम दुकानदारवा का 10 किलो खाने के सैंडल है 2 बोरी से कर फीतो ना टूटी 200 रुपया दाम बा शर्ट दे आ ओइजे गो है हमारा में झलिया बजाओ तारे धनंजय बबुआ ई फुटपाथ पर काछा उछा बेचत रहला अंडरवियर मोजा दस्ताना काछा अभी भुलाइल भटकल ठेका बाजार पूछा तो ओइजा चल गेले कहले कि भाई है कच्छा के दाम कलश के कच्छा के दाम 50 रुपया कहले कि एकर गारंटी कलश के करो गारंटी बा कछो के गारंटी बा अरे ओरा 10 तला पर से चढ़ के फान जाई बा 20 तला पर से चढ़ के फान जाई वो है गारंटी के माल के ना कर गारंटी वाला दे हम सब ना मुर्गी मार गया बढ़िया ए हरे अरे जब बहल करता मणिकार गर्जीवन हमने के हजारों हजार के पुरस्कार धनी गोड़ लगे धनी बाबा के ले लो गोड़ छुके गोड़ लगे लो बाबा के कुछ छुके गोड़ लगे लो गोड़ छुके गोड़ लगे लो बाबा के कुछ छुके गोड़ लगे लो आशीर्वाद है बा आरसी हरे बदन संजय भैया जब बहेले बयरिया सर से सर की जाए लड़का के नाना शायद यहाँ के बने मैं कलाकार लोग पुरस्कार धनी गोड़ लगा जरूरत के नाना के बाद फिर हमारा पैसा दे देने ये महान बने खूब के रिश्ता बड़ा बाउर हो मामा के रिश्ता स्क्वायर फीट जाला एक माँ जिंदगी सवारती है जहाँ माँ माँ का प्यार लगला तो बढ़िया से मामा के ना कोई के बात हो और उन्हें पैसा दे देने ना मेरा मरना ही गया और भगवान लक्ष्मी भगवान भर दो कि हरे श्री हरे बदो श्री हरे बदो सुंदर कलाकारी हो गई भैया अब खाली चुची खोलो मोहर लगे विभोर पियरी के गीत कलाकार हो गई विभोर बाबा का मोहर लगेला अरे पागल कबे तो कलाकारी है तुम चांद वाला ध्यान दो वही दिन मर्डर हो जाए को तरीका बना
अरे बाप सोतिया ना जियो डिस्पेंसरी करिए ध्यान दो की गदरो जवानी ये भी भोरवा गदरो जवानी ये सोनो खाली मुझे आवता रहा बढ़ाओ तारा घटाओ तारा माल गमन सर तारा खाता अरे गदरो जवानी ये सोनो जब सुतले निखारा शाम के छोड़ दूंगा अरे ध्यान दो कि घरे चाउर नहीं खे गरम आधा रे ये होला मेरा तो जब मर घर ना रहता रही चाउर नहीं खे और हम गरम बिया पानी के कह दिया कि नहीं खे चाउर घरे गरम आधा रे सजन घर भैया